संगवारी हो, कुटू सब्जी कहात कोन ला लालच नहीं आए, एला तुमन मोला बता दो एक बार। जेला लालच नहीं आत होही ना, तो आदमी नोहय, मनखे नोहय। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? हाँ, काबर कि एकर नाम ही बहुत, नाम सुनते ही आदमी इंसान मन के लार टपक जथे। सबसे अगर वेज में अगर मैं बोलूँ मोर फेवरेट सब्जी का हरे करके, तो सबसे पहली जो है कुटू ही आथे। और आज ओकर फुल ऑन रेसिपी मैं तुमन ला दिखाने वाला हूँ ब्लॉग के थ्रू, वो भी जबरदस्त तरीका से। तो चलो मैं तुमन ला दिखात हूँ कुटू। ए अतना कन कुटू मिले रहिसे हमर भौजी ला, ओहा लइसे खेत ले। और खेत ले का, कौन से कुटू हरे बताओ? डाड़ी कुटू हरे हा, जो ज्यादातर भिंभोरा में मिलथे। और बड़े फॉर्मेट में रहिथे डाड़ी, ओला मैं तुमन ला फोटो फॉर्मेट में दिखा दूँ कैसे रहिथे तेला, ठीक है। और जो है एला ऐसे करके टुकड़ा में काट लूँ और दो से तीन पानी अच्छा से धो दूँ संगवारी हो। और धोए के बाद का का करना है ओला मैं तुमन ला सिखात हूँ। रुको जरा, सबर करो। सबसे पहले प्याज काटना है, प्याज काटना जरूरी है। प्याज लहसुन पहले तैयार कर लेथन और छिलना है प्याज ला। ओकर क्वांटिटी कम है, मतलब कम मात्रा में हवय, त सब सामान कम कम लगही। देख सकथो, एदे कटात हे प्याज हा, और लहसुन भी तैयार है हमर। देख सकथो, एदे ए लहसुन डलाही ओमा, और बहुत ही जबरदस्त तरीका से बनाबो एकदम सूखा में। तो तुमन देखा और ललचावा। ये हरे कुटू, एदे अच्छा से देख लो। पारी आगे संगवारी हो, और प्याज जो है हमन अतना का लेथन, अतने का मतलब एक कनक हे त एक कनक लेबो कहाथे। और ये दे लहसुन जो है मैं एक कड़ी दिखा रहे हो ना, वही लहसुन ला डालना है। तो जो काम करत हे, रांधत हे और रंधैया ह बोलत हे कि मैं मोला वीडियो में नहीं आना है करके, तो मैं तुमन ला सिर्फ मोरे वीडियो बस दिखी। और रंधैया अब क्रेडिट मैं ही ले लेता हूँ रांधे के, ठीक है। तो ये देख सकते हो, जल्दी जल्दी ये जो है छीन छीन के डालत हेवय, छिलावत हेवय। तो देख सकते हो संगवारी हो, अब प्याज और लहसुन ला धोना तो जरूरी है। काबर कि बरसात के मौसम हे गा, साफ सफाई के ध्यान तको रखे लागथे। ये दे धोआत हे और धोए के बाद जो है लहसुन ला पिसही मोला लगत हे, जहाँ तक हो सकथे। यहाँ पास कोई मिक्सी विक्सी नहीं है संगवारी हो, मस्त हमर पुराना मेथड जो है सिल लोढ़ा, मोला बहुत सुहाथे। गैस हो गए ऑन, अब ऑन हो चुके तो पहला मढ़ाही ओमा। आँच तो ऐसे आत हे तेल के, काबर के तेल हल्का हल्का आत, हल्का हल्का भैया आते छे पूरा आने। तो फोरन जो है कम कम डलाही, फोरन डला के बहुत ही तरीका से। अब यहाँ इसमें प्याज डाला थे। तो यहाँ पास जो है अब मेथी भी डाला था, सूखा मेथी। पहली ले जो है गर्मी के दिन में तैयार करके रख लेन संगवारी हो, काबर कि बरसात के दिन में अगर स्वाद लेना है मेथी के, तो मेथी तुमन ला सुखो के रखे लागे। और हमार जो कुटू के सब्जी में हर चीज़ के स्वाद तुमन ला मिलने वाला है, तुमन देख सको। तो वीडियो ला स्किप बिल्कुल भी मत करो। अब जो है चम्मच चलाना है थोड़ा थोड़ा, हल्का हल्का। वो ऐसे कर करके डालना है, जैसे वो करत है ना, चपक चपक के, है ना। काबर कि पानी है जो है वो सांद्रण हो चुके हैं कामा, कुटू में, कुटू में पानी के सांद्रण हो चुके हैं, तो तुमन ला चपक चपक के अच्छे से डाले लागही, एकदम पूरा निचोड़ के। ये जैसे, बस बस बस। और जो है कुटू में, कढ़ाई में चल दिस कुटू हा, अब कुटू खैर नहीं है, बहुत ही जबरदस्त तरीके से कुटू जो है पकने वाला है। ये जो सीजन है ना 2022 के, ओमा मोर पहली बार दिखिस कुटू हा ये जगह। तो बराबर सब तरफ तेल ला जाही करके ना खो देन अच्छा से। त कुटू जो है बहुत कम मात्रा में है, तो ओकर लिए एक ठन टमाटर रखन, देख सकते हो, काबर कि वो जो है बन के चटनी वाला मात्रा में तैयार होही। तो ए वीडियो ला, ए सब्जी ला जो वैसे मैं बनात नहीं हूँ, वीडियो शूट करत हूँ। अउ एला बनात हे 10वीं क्लास के लइका हा, वो अपन बर बनात हे। ओला चना दार वाला पसंद नहीं, ओकर सेतन ओहा अपन बर सूखा बनात हे। खोल के देखना है हमन ला, काबर कि सब्जी हा तो बहुत सारा पानी छूट चुके है ना एमा। अभी एकर बहुत जरनी है, बहुत टाइम बाद पकही, अभी भुंजाही अच्छे से। और पानी जो है अपने पानी में अपने चुरत कथे ना, वैसने जो है यहाँ पर से पकत है। वीडियो फॉर्मेट ला थोड़ा चेंज करे हन, काबर कि जो है ओमा अंधियार अंधियार टाइप के थोड़ा दिखत रहिस हे, रात के समय हरे, ओकर वजह से। अब तुमन देख सकत हो कि फुटू के चटनी जो है तैयार होने वाला है बहुत ही जबरदस्त मात्रा में। यहाँ पास थोड़ा थोड़ा टाइम बाद जो है खोल खोल के देखते रहना है, काबर कि जो है ये बैठे मत, बैठही तो फिर मजा नहीं आही, है ना। तो यहाँ पास जो है एक एक कनक समय बाद जो है एला टाइम देना है और एला देखते ही रहना है। हमन पकात ले हमन ला वैसे आधा घंटा लगिस भूंजत ले, तो तुमन भी टाइम ले सकत हो। तो टमाटर डाले के पारी आगे संगवारी हो, देख सकत हो टमाटर ला ओदे। अब जो एक तीर में डालना है, एक तीर में डला गे। अब डालबो नमक एमा। अब नमक के बारी आथे। हाँ, चल, डाल दे। टमाटर में डाल दे, टमाटर जो है गले में जल्दी से मदद मिलही। अब जो है एक एक करके जितना सब्जी चीज है वो डलाने वाला है, काबर कि ये बना है कम मात्रा में, तो सब चीज कम कम मात्रा में डलाही। अगर तुमन ला ज़्यादा अगर फुटू मिल गए तो फिर ओमा ज़्यादा क्वांटिटी में डलाही। तो एक एक करके जितना भी हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर है वो सब डलाने वाला है। हाँ, 1 चम्मच एला डाल दिस दे एमा हल्दी ला। अब मिर्ची के बारी आत हे, नमक तो डला ही चुके हे, जो नमक डला चुके हे तो हमर टमाटर ला वो पिघलाए में मदद करत हे। और यहाँ पर जो है हल्का सा मिर्ची भी डला चुके हे। अब धनिया के बारी आत हे, धनिया जो है भी डला गे। अब लहसुन जो पीस के रखे रहेन ना हमन ह सिललोढ़ा मा, ओला डालबो। तो लहसुन भी डला चुके हैं ना, और थोड़ा देर के लिए एला ढक देबो, खोलन नहीं, काबर कि टमाटर ह जो है अच्छा से जल्दी से पकही। ढकबे ना तो फिर टमाटर जल्दी से पकथे और गले में मदद मिलथे टमाटर ला। बस अब देख लेथन थोड़ा से, तो हमन ला सिर्फ उहिच बस ला खोना है, काला, टमाटर ला, टमाटर ला खोना है। और जो है साइड से टमाटर जो है गले हे और पके हे, देख सकते हो ये दे। यहाँ पास जो है टमाटर गल चुके हे और ये जो पक चुके हे, काबर कि नमक डला दिस ना, तो फिर ये बेचारा टमाटर का करही। नमक जैसे ही डला देना तो फिर टमाटर के रोल खत्म हो जाथे। और यहाँ पर जो है वो थोड़ा सा लिक्विड फॉर्मेट में, सॉस फॉर्मेट में आए धर लेथे। और आए के बाद जो है थोड़ा सा एला तल देथन, भून देथन, ताकि ये हा जब एकर संग में मिले फुटू संग में, तो फिर एक बार और अच्छे से भुंजा जाए। तो पहली ईच ला थोड़ा से भून लेथन अच्छा से, ओकर बाद एला मिक्सअप करबो। अब जो है सबला मिक्सअप करथन, देखथन, तो सबला मिक्सअप कर लेथन। कढ़ाई थोड़ा से पकड़ के खोदे, ताकि सब तरफ अच्छा से मिले। तो फिर देख सकते हो संगवारी हो, चटनी जो है बन के तैयार होने वाला है। बस कुछ टाइम तक और इंतजार करे लगही, तहन चटनी जो है तैयार हो चुके है। चटनी हो गई तैयार और थोड़ा सा जो है वेटिंग के बाद जो है गरम गरम चावल में या गरम गरम रोटी में तुमन ह एला सर्व कर सकथव अपन घर के मन ला, या फिर खुद खा सकथव। थोड़ा सा लेट हो गया, तो अगर तुमन ला चना दाल और फुटू के सब्जी चाहिए तो तुमन ला जल्दी से चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे लगही। और जो है फुटू के कतना किलो है ओला मोर तुमन कमेंट करके बता दो कि फुटू के किलो जो है बहुत महंगा होथे और अभी कतना चलत हे तो तुमन बता दो। तो सब्जी हो चुके हे तैयार संगवारी हो, और बस एला ढके के काम है। और जैसे ही हमर चावल गरम गरम पकथे ओकर बाद जो है एला हमन ह चावल में लेबो।